नमस्कार प्यारे विद्यार्थियों, मैं हूं डॉक्टर इंद्रदान चारण और आप म्हारे साथ देख रिया हो राजस्थानी भाषा और साहित्य री कक्षा। प्यारे विद्यार्थियों, आपे कक्षा 10 रे मायने अध्याय नंबर 6 रो अध्ययन करांला। इण मायने आपे निबंध लिखणो सीखांला। राजस्थानी में निबंध कियां लिखीज्या करे, ओ जको कक्षा 10 में भाग घ रे रूप में है, आपे पढ़ांला। चालो आपे बात करां निबंध लेखन री। निबंध किण किण भांत रा वे, निबंध रा किता प्रकार वे, निबंध लिखणे रो कांई तरीको वे, आपे समझांला। चालो आपे बात करां निबंध लेखन री। आपां जाणां हां कि जद कोई घटना हुवे कि कोई नुवी बात हुवे तो उणने आपरा शब्दां में दूजा ने बतावण सारू जद लिखर बतावां तद ओ लेख पांच-सात ओळियां रो हुवे तद इणने अनुच्छेद के छोटो लेख केवां। कोई भी घटना है, कोई बात आपे लिख पर किणी ने बतावणी चाहवां तो उणने एक छोटो अनुच्छेद कह सकां या फिर छोटो लेख कह सकां। पण जद इण घटना री गत विगत, नफो नुकसान के सगळा पखां माथे सांतरी टीप मांडां तो गद्य री इण विधा ने निबंध केवां। कोई भी विषय ने लेन उण माथे पूरो विस्तार रूप सूं सगळी बातां ने समेटता थका आपे लिखां तो उणने कांई केवे? निबंध केवे। इण भांत निबंध गद्य री एक विधा है। निबंध गद्य री कांई है? विधा है, जिणमें विषय रे सगळा पखां रो अच्छी तरिया सूं बरणाव हुवे, जिणमें लिखारे री दीठ, भावां रो सांतरो भेळप निबंध लेखन रे मायने हुया करे। निबंध कांई हुवे, सबसूं पहली बतावां आपे। राजस्थानी गद्य विधावां में निबंध एक गद्य विधा है। मिनख एक समाजू जीव है जिको आपरा विचार किणी भांत दर्शावतो रेवे। मिनख तो एक सामाजिक प्राणी है, तो आपरा जका विचार है वे किणी न किणी तरीके हूँ दर्शावतो रेवे। निबंध मांय भणेतू, भणेतू यानी पढ़णियो, आपरा निजू विचार रे सागे जोईजती जाणकारी, ओपती टीप, ठावी दीठ ने तरतीबवार लिखे, क्रमवार, तरतीबवार यानी क्रम। गद्य विधा में निबंध विधा सिरे गिणीजे। गद्य जित्ती विधावां है, उणमें निबंध है जको सबूं ऊंचली पांत में आवे, क्योंकि इणमें भणेतू के निबंधकार आपरा विचार ईज लिखे। निबंध रा सगळा अनुच्छेद माळा रे मिणियां री भांत हुवे। माळा रे मिणिया कीकर हुवे? जिण तरीके हर एक पैराग्राफ एक दूजे हूँ जुड़ियोड़ो हुवे, जिणमें एक धागा सूं पिरोईजे, आ पिरोयोड़ी माळा ईज निबंध बाजे। निकेवळी ओळखाण, सांतरो बरणाव, विषय वस्तु में भाव, एकदम अलग पहचान हुवे। एकदम जिण विषय माथे करे उणरो चोखो वर्णन करे, विषय वस्तु, भाव और विचारां रो सावळ प्रगटाव करे और निबंध रो उपसंहार के विरोळ, आखिर रो जको हिस्सो है, आद रो खास ध्यान राखीजे। सही ठौड़ चाईजता मुहावरा भी केवे, केवतां भी केवे, आडी ओखाणां रो प्रयोग भी हुवे, जिणसूं निबंध प्रभावशाली बणे। सही ठौड़ सही शब्दां रो चयन ईज निबंध ने असरदार बणाया करे। निबंध क्यों लिखणो चाहिए, ओ भी एक प्रश्न है, पर इणरो आपे समाधान ढूंढणा। देखो, निबंध लिखण री बात आवे तो पहली पोत सवा उठे, निबंध क्यों लिखां? आपां ने विचार आवे कि आपे निबंध क्यों लिखां? आपरो सवाल वाजिब है, इणरो पड़ूतर जाणनो भी आपणो हक है। निबंध लेखन सूं आप आपरा विचारां, ध्यान राखजो, इण वास्ते लिखां, आप आपरा विचारां, भावां ने सही ढंग सूं ठावका शब्दां में ढाळ सको। इण भांत रो निबंध रो असर सीधो सट पढ़ण वाळे रे माथे, सगळां रे माथे पड़्या करे। निबंध लिखण सारू आप किणी विषय रो चयन, विचारां ने लेखबद्ध करो और ओपता ढाळे में ढाळो। कोई भी विषय रो आप चयन कर लो, उण माथे आप लिखो। निबंध ने असरदार बणावण सारू आप ओपता दाखला यानी उदाहरण भी दे सको। इण साथे जानकारी भी, चाईजती जानकारी भी दिरीजे। इण भांत निबंध लेखन सूं आप आपरी बात ने सावळ तरिया घरां, ऑफिस के सगळी ठौड़ सही ढंग सूं आप प्रस्तुत कर सको। आप 10वीं जमात रे न्यारा न्यारा विषयां, 10वीं तक रा न्यारा न्यारा विषय, ज्यां इतिहास है, भूगोल है, हिंदी है, अंग्रेजी है, आद रे मांय आयोड़ा निबंधात्मक सवालां रो पड़ूतर देवण मांय भी आप महारत हासिल कर सकोला। और निबंध लेखन रो अभ्यास आपरे लेखन री जकी क्षमता है, वेने मजबूत करेला, वेने जाडी माती करेला। निबंध कित्ता तरह रा वे, ओ भी जाणनो घणो जरूरी है। विषय वस्तु और लिखारे रे मन रे गत रे आधार माथे निबंध रा न्यारा न्यारा प्रकार हुवे, पण आपे पढ़ण री दीठ सूं आने तीन प्रकार में बांट सकां। कितनी प्रकार में बेटा? तीन तरीके निबंध ने आपां बांट सकां। एक तो वर्णनात्मक के ओळखाण निबंध, कोई भी विषय री आपां पहचान कराणी चाहो, आपणे विचारां ने आपां आगे भेजणी चाहो, विचारात्मक और भावात्मक, ए तीन तरह रा, वर्णनात्मक, विचारात्मक और भावात्मक, तीन तरह रा निबंध होया करे। सबसे पहले वर्णनात्मक री ओळखाण कर दां। निबंध इण मांय किणी वस्त, चीज, ठौड़, ठाया, तीज, त्योहार, घटना आदि रो वर्णन होया करे। ओ केड़ो? वर्णनात्मक निबंध। ज्यां होळी, दियाळी, जात्रा वर्णन, तीर्थ रो वर्णन या किणी खेल रो वर्णन आदि विषय माथे निबंध लिखां, जिणमें विषय रो वर्णन ईज महत्व हुवे। कोई विषय रो विस्तार सूं वर्णन महत्व हुवे, उठे वर्णनात्मक निबंध हुवे। इण भांत रा निबंध घटनावां ने सरल शब्दां मांय जोड़ और कोरी मोरी सूचनावां भेळी करण तांई निबंध लिखीजे। इणमें चिंतन मनन री जरूरत घणी कोनी रेवे, रेवे तो है ज। जेड़ो देखियो वेड़ो भाखियो, जेड़ो देखियो वो ही लिख दियो, पर उणरी भी कला हुवे। इणमें देखो, अर लिखियो वाळो नेम रो निभाव इण निबंधां में भी हुवे। अगलो देखो बेटो, विचारात्मक निबंध। निबंध रा तीन भांत देखिया, दूसरे नंबर रो ओ है विचारात्मक। इण भांत रा निबंध लेखन रो आधार चिंतन मनन माथे हीज टिक्योड़ो है। आपणो मस्तिष्क री सोच माथे, इण मांय बुद्धि ने सल्ली काम लेवणी पड़े। एड़ा निबंध निजू, समाज के किणी समस्या वाळा हुवे, कोई भी समस्या ने लेन विचार करियो जावे। ज्यां फेसबुक रो समाज माथे प्रभाव, बाल विवाह एक अभिशाप है, आदि विषय विचारात्मक निबंध रा हुवे। इण भांत रा निबंधां रे विषय रा सगळा जका पक्ष है, बेण माथे विचार करणो हीज पड़े। अच्छाई माथे भी, बुराई माथे भी, अच्छा बुरा पक्षां माथे भी विचार, तर्क भी करणो चाहिए। समस्या ने सामी लावणो भी पड़े और उणरो समाधान भी आपां ने उण निबंध रे मायने देवणो पड़े। आगलो निबंध है, देखो बेटा, 3 नंबर, भावात्मक निबंध। इण भांत रा निबंध भावां रे आभे माथे टिक्योड़ा हुवे। अठे कल्पना महत्वपूर्ण मानीजे, कल्पना ज्यादा महत्वपूर्ण मानीजे अर तर्क री जरूरत नी रे बरोबर हुवे, ज्यादा तर्क नी आया करे। ज्यां जे मैं सरपंच हूतो, म्हारे सुपना रो भारत आदि विषय माथे निबंध लिखती वेळा लिखारो आपरी भावनावां ने खुलर सामी लावे और आपरी आपणास ने शब्दां रे मायने पोवे, तो इण तरीका रा निबंध केड़ा बाजे बेटा? भावात्मक निबंध बाज्या करे। निबंध लेखन रो ढंग ढाळो देखो, निबंध लेखन रे मोटे रूप सूं तीन भागां में बांट सकां। एक तो सबसूं पहली आपां परिचय करावां, ओळखाण, पछे बात है कांई विषय माथे लिख रिया, विषय वस्तु, और जके विषय में कोई भी समस्या है या फिर कोई भी विचार है, उणरो आपां तोड़ निकाळां, विरोड़ के समाधान। देखो, ओळखाण में कांई है, इणने भूमिका के या प्रस्तावना भी कहवां। शुरुआत करां निबंध री जण प्रस्तावना लगावां कि नी लगावां? कोई भी विषय रे मायने प्रवेश करां जण उणी पूर्व पहचान कराया करां। ओळखाण निबंध रे विषय ने स्पष्ट करता थकां एक एक बिंदु ने बतावे। ओळखाण सूं निबंध रे बारे में सगळी जानकारी भी स्पष्ट होई जावे। ओळखाण हमेशा महत्वपूर्ण जानकारी सूं शुरू करीजणी चाहिए, जद किणी पाठक ने सावळ तरियां बांधण में कामयाब हुवे, तद ओळखाण आपरे उद्देश्य में सफल मानीजे। आपरी जकी भाषा है वा प्रभावशाली होणी चाहिए, पढ़णिये ने लागणो चाहिए कि हाँ, कुछ है इण मायने। दूसरो है विषय वस्तु। और निबंध रो सिरे भाग, मुख्य भाग, सिरे यानी मुख्य भाग है निबंध रो, जिणमें विषय रो परिचय स्पष्ट रूप सूं दियो जावे। कांई विषय माथे आप लिख रिया हो, उण विषय रो स्पष्ट परिचय, विषय रो केंद्रीय भाव विस्तार अठे करीजे। अब कांई बात कहणी चाहो आप कोई भी निबंध बाबत, तो बा इण मायने इण अंतर्गत लिखीज्या करे। विषय रे सगळा पखां, लाभ हानि और उपयोगिता माथे चोखी टिप्पणी लिखीजे। विषय री रूपरेखा बणाय बिंदुआं में बांटीजे और कई निबंध रे मायने बिंदुआं रा भी उपबिंदु हुया करे। ज्यां आदर्श अध्यापक माथे निबंध लिखता थका विषय वस्तु रा मुख्य बिंदु और उपबिंदु इण भांत हो सके। कोई आदर्श अध्यापक रे माथे आपां निबंध लिखां तो मुख्य बिंदु, उपबिंदु, शिक्षा क्यों, शिक्षा रो अर्थ, शिक्षा क्यों देवणी चाहिए, शिक्षा रो समाज रे माथे कांई प्रभाव, शिक्षा रो समाज माथे प्रभाव रे साथे शिक्षक शिष्य रो संबंध, शिक्षक रो व्यक्तित्व, शिक्षक और शिक्षण रो कार्य, शिक्षक और पाठ्येतर कार्य, उणरे अलावा और आदर्श शिक्षक कांई हुवे। अगलो है विरोळ। पूरी व्याख्या देखो, निबंध रो सार के निचोड़ विरोळ केवीजे। विषय वस्तु में लिखियोड़ी बातां रो समाधान विरोळ मांय ज दिरीज्या करे। ज्यां शिक्षा रो महत्व, शिक्षा सूं जीवन में बदलाव, शिक्षित समाज, विकसित समाज आद रो वर्णाव इणरे मायने करीज्या करे। देखो, आप कोई भी निबंध लिखणो शुरू करां, उणसूं पहले आपां ने कांई तैयारी करनी चाहिए, कांई बातां रो ध्यान राखणो चाहिए। देखो, निबंध लिखण सूं पहला जरूरी बातां ध्यान में राखणी चाहिए कि आपे कांई विषय रो चुनाव करियो, कांई विषय माथे आपे निबंध लिखण जा रिया है। और उणरी रूपरेखा भी बणावती टाइम आपां ने ध्यान राखणो चाहिए कि आपे रूपरेखा सही तरीके बणा रिया कि नहीं बणा। विषय चुनाव में देखो, परीक्षा में निबंध लेखन रे सवाल में विकल्प दियोड़ा हुवे। कोई भी परीक्षा हुवे, उणमें तीन चार तरह रा ऑप्शन हुवे कि आप इण माथे, इण माथे, इण माथे, किण माथे लिख सको। ज्यादातर चार पांच विषय माथे एक निबंध रो चुनाव करनो पड़े। विषय ने चुणती वेळा, यानी आप किण माथे चुण रिया हो, परीक्षा री बात करी जा री है, चुणती वेळा ध्यान राखणो चाहिए कि उण विषय री जानकारी आपने किती है। चार पांच विषय मायने आपने ज्यादा जानकारी किस विषय माथे है, आप उणरो चयन करो। आप उण विषय माथे किती पकड़ राखो, आप उण विषय माथे ओपता भाव के विचार आपरा किण तरीके प्रकट कर सकोला। और विषय रो चुनाव मांय 10-15 मिनट नी लगावणी चाहिए, तुरंत आपां ने ठा हो जाणो चाहिए कि हाँ, क्योंकि परीक्षा रे मायने इतो समय नी हुया करे, क्योंकि परीक्षा में समय सीमित हुवे। एड़े विषय रो चुनाव करनो चाहिए जिणमें आप आपरी मौलिक विचार राख सको और पढ़णिये माथे ज्यादा असर पड़ सके। रूपरेखा बणावणी दूसरे नंबर में। विषय रे चुनाव रे पछे सबसूं महत्व काम आपरी है रूपरेखा बणावणो है, प्रस्तावना लिखणी है, निबंध सारू ओळखाण, विषय वस्तु रो विस्तार, विरोळ ठावेपण रे सागे लिखीजणो चाहिए। जिणसूं निबंध री ओळखाण ठावी, विषय वस्तु मांय भाव और विचारां रो सांतरो वर्णाव और सार रूप में मायने आपे उणने विरोळ कर सकां। और सागे ही सागे कई कैवतां, मुहावरा या दूहा, कविता भी आपे इण मायने लिख सकां ताकि पाठक है जको प्रभावित हो सके। निबंध री भाषा घणी असरदार और प्रभावशाली होणी चाहिए। आगे देखो बेटा, निबंध में ओळखाण और विरोळ एक एक अनुच्छेद रे लगे टगे होणी चाहिए। निबंध रे मायने निबंध री जको परिचय है वो और विरोळ व्याख्या बा लगभग लगभग एक एक पैराग्राफ रे मायने होणी चाहिए। ज्यादा भी हो सके, पण विषय वस्तु रो विस्तार चार पांच बिंदुआं में करीजणो चाहिए। कुल मिलान निबंध 300, 350 शब्दां मांय लिखीजणो चाहिए। ज्यादा भी हो सके और कई बार कम भी हो सके थोड़ो बहुत, इणमें एड़ो कोई गिणन नी घाल्योड़ो है। और ज्यां विषय देखो, म्हारी वाली पोथी, म्हारी जकी सबूं मने चोखी लागण वाली किताब है, उण माथे लिख सको। विषय चुनाव करिया पछे रूपरेखा इण भांत बणाई जा सके। देखो, ओळखाण, सबसूं पहली तो पढ़ाई रो कांई महत्व है और कई कई मुख्य मुख्य जकी किताबां है, वेणो भी आप नाम गिणा सको। वाली पोथी रो जकी आपने सबूं चोखी किताब लागे, उणरो नाम और उणरा लेखक, प्रकाशक आदि री जानकारी भी आप उण मायने दे सको। पछे विषय वस्तु, म्हारो पोथी प्रेम और वाली पोथी, या कोई भी पोथी हो सके, इण मायने वीर सतसई किताब रो, सूर्यमल मिश्रण री किताब रो नाम दियोड़ो है। कवि सूरजमल मिश्रण रो परिचय पे पोथी लिखणिया रो, वीर सतसई लेखन रो आधार के कहण वास्ते वीर सतसई लिखीजी है। वीर सतसई एक वीर काव्य, इणी भी आपे परिचय इण साथे दे सकां। राष्ट्र प्रेम री लूंठी काव्य कृति वीर सतसई रूप में इने शामिल आ सकां। और कायरां सारू भी कोप इण वीर सतसई रे मायने है। राजस्थानी साहित्य में वीर सतसई रो कांई महत्व है, इणी भी बात सामी आवे। विरोळ, तीसरो है विरोळ। सतसई परंपरा मांय वीर सतसई, आ व्याख्या है। वीरां रो बखाण, वीर और कायर मिनखां मांय जको आंतरो है, फर्क है, और वीरां री जय जयकार करीजे, इण मायने इण बात रो भी खास तौर सूं ध्यान राख्यो जावे। इण तरीके बेटा आप निबंध लिखणो सीखियो और निबंध किता प्रकार रा हुवे, निबंध लिखती वेळा कांई बात रो ध्यान राखणो चाहिए, निबंध रो चुनाव किण तरीके करणो चाहिए, आपे राजस्थानी भाषा और साहित्य री इण कक्षा रे मायने पढ़ियो। नमस्कार।